बोया मैं कथे ना, अउ एक ठन ते दे फोटका कुकुर पूंछी के दो। बढ़िया है, ये दे दे इसे करके हट कर इसे करके ये ठन ले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो बड़ दिन म आज हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली म वीडियो बने देखत हन एक ठन, क्योंकि भल झन संगता मन किहिन कमेंट कर रहिन, आगू आगू वीडियो डाल डाल हन तेमा कि ते एक ठन अउ छत्तीसगढ़ी वीडियो बना के छत्तीसगढ़ी अपन भाषा म किहिन। तो मैं तो Impressive। ले छत्तीसगढ़ी बोलिया नहीं जान पाऊँ, कि हमर ये गाँव देहात म अपन अपन भाषा चलथे, जैसे कि देहाती बनगिहा, मतलब बनगिहा बोल सकत हा। त उसने, त जब भी गलती हो जाही, तेला थोड़ा कमेंट करके बताइयो, कहाँ ठन गलती है, कर ऐसे बोलना रही, एठन बोलना रही, के बताइयो, त मोला अच्छा लागी त दो। अउ एक ठन ठेंगा बटन इसे करके होही ना, त जरूर लाइक मार दे, इसे के दबे दे ठड़ाक ने, त नीला रंग के हो जाही। Okay। त हम अखन बढ़िया चला के मुँह ला, त दो वीडियो बना के मोर बढ़िया लागी, ठीक है। त पहला वीडियो है मोर छत्तीसगढ़ी भाखा म, त लाइक तो जरूर करियो, कहा था ठेंगा ला दबाई देहो। तो चलो, अउ ये वीडियो में मैं सोचे कि छत्तीसगढ़ी भाखा में एक ठन अनबॉक्सिंग किया जाए, काबर कि मैं ले हमर एक ठन फ्लिपकार्ट कथे, कितना कथे, फ्लिपकार्ट के फ्लिपकार्टर कथे के, वही में मंगे हाँ, अउ एक ठन मीशो ऐप में मंगे हाँ। त मैं ब्लॉग करहूँ ना, इसने हाई बनात हूँ, इसने जो आगू आगू वीडियो में देखा तुमन, उसने टाइप के ब्लॉगिंग करहूँ, ओला ब्लॉगिंग कथे। अउ छत्तीसगढ़ी में तो कई कथे नहीं जानो। हाँ, वीडियो बनाई, तो इसे करके धीरे धुरान के, वो माइक ले हाँ, तो चल, ओला खोल खुलान के डब्बा में पूरा खोलबो, फिर दिखाबो कई कई किसे किसे मैं मंगे हाँ, अउ लान दे रिस के तो वही डब्बे वाला थे। तो चलो दिखाता हूँ सबसे पहले। ये देख सकता है डब्बा, एमा फ्लिपकार्ट कइसे लिखिया कथे ते, फ्लिपकार्ट लिखिया है। अब ये दे है, मोई में इसके के कैमरा कर खींच ते स्कैन करथे, ते वाला है, एक ठन मोर नाम लिखिया है। अब ये कतेक दाम के लाखी बताऊँ, त तो तुम अपन हिसाब से मंगे, त तो। अब ये देखो डब्बा, ये डब्बा लान दे, ये डब्बा खा मंगे रहे में, एकर भीतरी में होही, खोल खुलान देख जा रहा है, किसन कि एक मंगाऊ ता, उस मजी रथे के दो, ओला खोल खुलान के कनेक्ट जरूर के देख ले में, तब बढ़िया लागिस, किसन के रथे, त नींद घुन्नी पर पात रहे, जब ओला Impressive। खोल खुलान देख लूँ, त उसने टाइप के कोई ला भी, त चलो, ये तो देखा था, ये देखा, खोल दे रहा पहले से। ये दे डिब्बे में कुछ नहीं है। ये कचरा गादम फालतू ढोड़ा रोड़ी में फेंक देव इसके। तहाँ बन जाही। कचरा कुचरा दवाई दुआन बन जाही फालतू जैसे। अब एक ठन पन्ना दिया है। ये पन्ना में देख मस्त फोटकी फोटकी है। पर खेला हुआ है। मस्त फूटा है। ठीक है, कचरा कुचरा ले नुकसान दे तो फालतू के ढंग नहीं होगा। ए दे मस्त दिखे एक ठन। इला मंगे हम मस्त के। बोया मैं कथे ला। अउ एक ठन, हाँ, रहा नहीं देखा, वो कई, कई मंगे हा तेला। ए दे। ए दे, इसने मैं का भीतरी में चल, तब एला खोलत हन, डब्बा ला। लेकिन बढ़िया छत्तीसगढ़ी बोलिया तो नहीं जानता, अपन बनगिहा भाषा में बोलिया देता है। तो मैं किसे किसे बोलिया तो इला बताइए। ये देख, खोला हुआ है, इसे करके खोल दे दे। ये थोड़ा, ये ऊपर डगर, ये दे, इसे करके खींच दो। ये दे। हो गई। तो ये भी दिखत है, ये फोटका, फोटका में का है ना। ये। तो चलो, अब ये डब्बा के तारी में, ये दे, अच्छे तरीके में नहीं जाए। ये दे, ये ईच मत दे, दे। बोया माइक कथे ला, एमा का जान चाहते हैं, पढ़ाऊ, पढ़े तो नहीं जाना, अंग्रेजी में जान, ठीक है। अउ दे वारंटी कार्ड, अब बिगड़ बुड़ आन जाही त बदल सकत हन वाला, उसमें देख के रहावे मन लागत है। ये दे झटका मस्त झटके रहना है मोबाइल में। ता देखी दादा मन से, ये मत कहीं कहीं ले कहीं नहीं, अपने झटका अब। ये दे ले हन माइक, ये दे फोटका। कुकुर पूंछी के दो। बढ़िया है। ये दे भीतरी लगू खोल के देखा था किसी है तेला। ये दे, ये माइक, ये पोलियाबो, त बढ़िया सुनाही करके। हेलो, हेलो, ये दे इसने टाइप के। ये दे इच बाल, इच बाल, हाँ। ये दे मस्त। ये दे कुकरी पूंछ। ये मा भले चिकरत नहीं ते कम सुनाही वाला कस लागथे। धोखा मन करी ते जिन सुना वाला। कोलिया पूंछी कई कथन नहीं आनी। ये दे फेर हुरेर दे रही है। तदो मस्त गया है दे। बढ़िया लागत है। ये तो तार दे है एक ठन, ये तो मोबाइल वाला है, मोबाइल में हुई तो एती ले एती मोबाइल में हो, एती ले यही में हो गई रोंगटा में, तो हमें जाई। अब ये दे कइसे कथे एकर हटकाऊ, दे हटकाऊ है, तो इसने लगी देख ले रहो। अभी तो नहीं लगा, बड़ चांद लगा। अब दे कैमरा ले हानि सब फोटो खींच करवाते, वही वाला कैमरा के आए थे। एती कैमरा में लगी, एती फोटका में लगी एक ठन अलग अलग। ये तो मस्त झोला दे एक ठन, मस्त है दे झोला, मस्त है दे जोर ना हाथ खेलना, एक बगल मस्त घुमाए, नहीं घुमाए, मस्त है जोर दे। ये तो कही दे शक्कर पुड़िया कही दे, दवाई कस लागत हूँ। को जान कही तानी जानी। ये दे, ये दे। ये तो क्वालिटी कही दे, बढ़िया चाह कहा था, बढ़िया वाला है, बढ़िया चाह तेकर खा जिला भेज हाँ कहा, यही में हट के रहे। ये तो छेदाइस। वो एक ठन मांगे रहन बड़का, ये बड़े जनी पुड़िया आया हूँ। ये तो मीशो ऐप का तो होंगे। ये ला फेंक दे, कचरा कुचरा डालना, पुरान दे। अउ ये दे पन्ना म अउ ये कई कुछ है, फुट्ठा दे तक हाथ में खोल के देखी ना। ये दही मौज चाहे, मस्त बाजत है। ये दे मस्त ही बढ़िया चाहे, ये दे देख दे। ये दे, ये दे इसने है दे। ये दे होल्डर है, मस्त मोबाइल ला हट के रखते मैं धर रहा हूँ, झिंगिर पर बत के खनी में करके। हाँ, ये वाला है दे। ये ला खोलत हन। ये में पन्ना है एक ठन। ये दे। ये दे इसे करके, ये गुड़ियल का ठीक ठीक करत हन। ये मोबाइल हटका इसे करके, ये दे इसे हटक रही। आई मजा इतना हटक रही, ये दे। इते मोबाइल दे इसे करके। ये दे इसे करके हटकावत है, मैं ये दे इसने करके हटके दे। ये दे इसे करके हटक रही, इसे करके, ये ठन ले। त ये मैं मोबाइल हटके दे इसे करके। एक ठन मोबाइल दिखाते हैं किस किस करते हैं तेला। ये दे इसे करके कर रहा हूँ, पली आत रहा। त हाँ, वो मैंने समय देखे थे भैया, कहीं भैया, मतलब हमर बन गई हम भैया, कहीं बना था भैया, देखो भैया कहीं। और एक मतलब हिंदी में ऐसे करके पागल, पागल बोलते हैं उसने टाइप के भैया। अब एक ठन ले रहे बड़ दिन में, ये दे, भले दिन के ले रहे ना, ये तो ट्राइपॉड का खींच के धरो वाला है। ये दे इसने, ये दे इसने मोबाइल हटका हुआ है, तो लई में हटके हम मोबाइल ला दिन देखे देते हैं, कतेक देखा है। ये दे ले ले हाँ। तो आज के वीडियो इसने बने रहे कि छत्तीसगढ़ी बोली में अगर तुमन बोलते कर, तो चलो अब वो वीडियो में मिलबो। लेकिन एक ठन वीडियो है ना छत्तीसगढ़ी बोली में, लेकिन पूरा बढ़िया तरह नहीं जान पाए छत्तीसगढ़ी बोली आए, अपन बन गई है भाषा बोली दिया। तो चलो अब वीडियो में भेंट होबो, लेकिन वो हिंदी में बनाबो। तो आज के वीडियो हर ई छत्तीसगढ़ी बोली में रहिस, तो किसे लागे थी वो बताइए। ये दे। ये दे इसे करके देखे दे था, तो सामने जी नहीं, थंबनेल लगाओ, ये दिखत है नहीं जानो। तो चलो, अब वो वीडियो में मिलबो, तो ठेंगा ला दबे दी, ठेंगा इसे करके ही होही, एक ती लोगो रहा इसे करके, तो मैं दबे दी, अब एक ठन इसे सब्सक्राइब लिखो ही लाल कलर में, यदि इसने में दिखत है, अगर खा ले, मोर फोटो दिखत है, तेकर इसे सीधान में, तीस दबे दी, अब एक ठन घंटी आई ना, तो ठीक करवा दियो। तो चलो, अब वो वीडियो में भेंट होबो, तब तक के लिए जोहार जोहार मालिक हो, बाय बाय, टाटा, जय जय। चलो।